देसी पीणा खाणा हो सै, धोती के ऊपर खंड का सादा सा बाणा हो सै, और खाट ऊपर जाट बैठा, खाट ऊपर जाट बैठा, हाथ का सिरहाणा हो सै। हमने तकिए की जरूरत नहीं, बिछाण की दरी की जरूरत नहीं। खाट के ऊपर बैठ के हाथ का सिरहाणा ला के ओड़े सो जाता है हमारा जमींदार किसान आदमी। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा यो सै, धोती के ऊपर खंड का सादा सा बाणा यो सै, खाट ऊपर जाट बैठा, खाट ऊपर जाट बैठा, हाथ का सिरहाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा हो सै, म्हारा हरियाणा। और किसानी जमींदारा कैसे किया जाता है हमारे हरियाणा में, सुनना भाई, क्या वर्णन किया पहले नंबर पर कवि ने। काची हर रो काचा ट्रैक्टर, कुणबा कमावे सारा। काची हर रो काचा ट्रैक्टर, कुणबा कमावे सारा। शाम न बैठक के मां जुड़ जा सै भाईचारा। शाम न बैठक के मां जुड़ जा सै भाईचारा। बुड्ढा की बैठक के मां, बुड्ढा की बैठक के मां, होके का बजाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा यो सै, धोती के ऊपर खंड का सादा सा बाणा हो सै। और हमारा खान पान कैसा है? चाहे कोई बाहर का आदमी आ जा, एक अंग्रेज आ गया हरियाणा में, G20 की मीटिंग चल रही है, और एक बूढ़ी ने बाजरे की रोटी पे सब्जी धर के दे दी उस अंग्रेज की। उसका कई देर तो समझ में नहीं आई वो के है। फिर खा के ना सब्जी और बोला, "ताई, या प्लेट कड़े धरनी है?" बेरा कोन्या, बाजरे की भी रोटी हो गई। और म्हारा वो रोजाना का खान पान है। क्या बताया कवि ने, सुनिए भाई। बाजरे की ताती रोटी, साग बण्या खास हो सै। बाजरे की ताती रोटी, साग बण्या खास हो सै। और कुंडी में रगड़ी चटणी, लासी का गिलास हो सै। कुंडी में रगड़ी चटणी, लासी का गिलास हो सै। बैठ के चूल्हे आगे, बैठ के चूल्हे आगे, भाभी का जिमाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा यो सै, धोती के ऊपर खंड का सादा सा बाणा हो सै। खाट ऊपर जाट बैठा, खाट ऊपर जाट बैठा, हाथ का सिरहाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा हो सै। और चूल्हे का आगे भाभी जब रोटी पोती हो और वहां बैठ के अगर रोटी खाई जा तो उस पर का आनंद नहीं है लोगों, लेकिन यो आनंद भी भाभी धोरे ले सकै आदमी। अगर छोटे भाई की बहू हो तो आदमी ने ठंडी रोटी मिल्या करे बाद में। वो एक बालक स्कूल में जावै अर एक बुड्ढे ने रोज न्यू कह दे एक आदमी ने, बोल्या, "ताऊ राम राम।" उन्ने दो-तीन दिन तो देखी बाट, फिर एक दिन वो पकड़ लिया, न्यू बोल्या, "आड़ै आ रै, किसका है?" बोल्या, "मैं रमेश का।" बोल्या, "तू मन्ने ताऊ क्यों कह है?" न्यू बोल्या, "तेरे बाल धोले हो रहे हैं, ज्यां तै ताऊ कहूं हूं, सिर के बाल धोले हो रहे हैं।" न्यू बोल्या, "अरे बालां नै देखे तो थारा बळद साबित धोला, उन्ने बाबू कहना चाहिए।" न्यू बोल्या, "के दिक्कत है ताऊ कहण में?" न्यू बोल्या, भाई फर्क इतना है, अगर तुमने ताऊ कहेगा तो तेरी माँ बोल्या रोटी पो पा के बाद में रोटी ल्याओगी, मेरे ताईं आंदे आंदे इतनी ठंडी हो जाएगी। Our new बोल्या, जब काका कह लेगा तो मैं धोरै बैठ के ताती ताती रोटी खा सकूं चूल्हे धोरै। छोरा भी आया था, न्यू बोल्या, एक काम कर ले। बोल्या, के? बोल्या, तन्नै मामा कह दूं, तवे पै उतरती उतरती ए खा लिए। जोड़ के नै बळद खेत में तड़के सियाळी जावै, जोड़ के नै बळद खेत में तड़के सियाळी जावै। रोटी और जवारा लेके फिर घर बारणे आवै, रोटी और जवारा लेके फिर घर बारणे आवै। बैठ के शीशम नीचे, बैठ के शीशम नीचे, नैना का लड़ाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा यो सै, धोती के ऊपर खल का सादा सवाणा हो सै। खाट ऊपर जाट बैठा, खाट ऊपर जाट बैठा, हाथ का सिराणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा हो सै। और हम जो रागणियां गाते हैं, इनमें एक रिवाज है, बीच बीच में फिल्मी धुन, बीच बीच में हरियाणवी गाणे गाए जाया करें लोगां का मनोरंजन करवाने। तो एक इसी तरह का हरियाणवी नगमा है, सारी माताएं बहन ताली बजाएंगी। सास मेरी मटकणी ने दामण लिया पैर, सास मेरी मटकणी ने दामण लिया पैर। के बूढ़ी, के बूढ़ी, के बूढ़ी न्यू मटके, बूढ़ी न्यू मटके, बूढ़ी न्यू मटके, बूढ़ी न्यू मटके। सास मेरी मटकणी ने दामण लिया पैर, सास मेरी मटकणी ने दामण लिया। के बूढ़ी, के बूढ़ी, के बूढ़ी न्यू मटके, बूढ़ी न्यू मटके, बूढ़ी न्यू मटके, न्यू मटके। बहुत बढ़िया, तालियां बजाते रहो भाई। और पांच सात सुथरे डांगर बळदां की जोड़ी होवे, पांच सात सुथरे डांगर बळदां की जोड़ी होवे। धूळ नै उड़ांदी चाले सुथरी सी घोड़ी होवे, धूळ नै उड़ांदी चाले सुथरी सी घोड़ी होवे। बैठ के महफिल के मां, बैठ के महफिल के मां, राठी का गाणा हो सै। म्हारा हरियाणा यो सै, देसी पीणा खाणा यो सै, धोती के ऊपर खल का सादा सवाणा। खाट ऊपर जाट बैठा, खाट ऊपर जाट बैठा, हाथ का सिरहाणा।